स्टैंडर्ड्स का हमारा एक प्रोग्राम है जो दो दिन का हमने प्रोग्राम रखा था कल था स्टार्ट किया था आज यहाँ पे इसका समापन हो रहा है आ, ये स्टूडेंट्स में स्टैंडर्ड्स के बारे में उनको बताने के लिए उनके अंदर ये इनकलकेट करने के लिए कि स्टैंडर्ड्स क्या है क्वालिटी क्या है और कन्फर्मिटी असेसमेंट कैसे होती है उसके लिए हमारा ये इनिशिएटिव है सुरेंद्र नगर डिस्ट्रिक्ट में हमारे 45 जो हैं स्कूल्स उसके अंदर हमारा स्टैंडर्ड क्लब खुला हुआ है और उसके जो साइंस के जो उसमें मैंटर्स हैं उनकी ट्रेनिंग के लिए हमने ये प्रोग्राम रखा है जब ये मैंटर्स यहाँ पर दो दिन के लिए यहाँ पर ट्रेनिंग पाने के बाद जब वापस अपने स्कूल में जाएंगे तो वहाँ पे स्टूडेंट्स के अंदर फिर वो सारी चीज़ों को उसके अंदर उनके अंदर ये स्टैंडर्ड्स की जो है भावना को वो जागृत करेंगे और उसको वहाँ पे उनको आगे लेके जाएंगे इस प्रोग्राम में हमने आज सेकेंड डे में हमने एक इंडस्ट्री का भी एक विजिट किया था जिसमें सेफ्टी ग्लव्स बनाने की एक इंडस्ट्री में हम इनको लेके गए थे और वहाँ पर वहाँ उनकी मैन्युफैक्चरिंग कैसे वो करते हैं उसकी टेस्टिंग कैसे करते हैं स्टैंडर्ड से कन्फर्मिटी कैसे होती है ये सारा का सारा उनको भी डेमॉन्स्ट्रेट किया था इस uh, स्टूडेंट्स के लिए हमने टोटल 52 लेसन प्लान हमने तैयार करे हैं जिसमें से दो लेसन प्लान हम इस अपनी ट्रेनिंग के टाइम पे उसको कवर कर रहे हैं एक लेसन प्लान जो हम कवर कर रहे हैं वो है इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक केबल के बारे में और जो दूसरा लेसन प्लान हमारा जो कवर हमने किया है वो किया है पास्चराइज़्ड मिल्क के बारे में ये लेसन प्लान ट्वेल्थ तक के स्टूडेंट्स को कव, ध्यान में रखते हुए हमने तैयार करे हैं और उनके लिए जो स्टडीज़ वो जो करते हैं उसमें वो काफ़ी काम आएंगे थैंक यू जिले में इसमें फोर्टी फाइव स्कूल्स में हमने स्टार्ट किया है बच्चों को इससे ये फ़ायदा होगा कि वो नॉर्मल जो साइंस जो सब्जेक्ट के रूप में पढ़ते हैं तो वहाँ पर सिर्फ साइंस के उसमें फ़ंडामेंटल्स होते हैं कि उसमें क्या क्या उसके प्रिंसिपल्स हैं क्या क्या लॉज हैं क्या क्या वो तो बेसिक कंसेप्ट वो साइंस की स्टूडेंट्स वहाँ पे पढ़ते हैं लेकिन अब इस तरह के प्रोग्राम में और जो ये लेसन प्लान हमारा जो तैयार हुआ है वो जब उसको उसको साथ में लेके जब वो पढ़ेंगे तो वो उसकी एप्लीकेशन देखेंगे कि एक्चुअल इंडस्ट्रीज़ में ये किस तरह से अप्लाई होता है तो ये आई एम श्योर कि काफ़ी उनको हेल्प करेगा इसमें टोटल 65 के करीब टीचर्स आए हैं और प्रिंसिपल्स भी हैं स्कूल के डिपार्टमेंट से जो डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर हैं और उनके जो अदर अदर हमारे जो ऑफिशियल्स हैं सुरेंद्र नगर डिस्ट्रिक्ट के वो सारे के सारे आए हैं उन्होंने इसमें पूरा पार्टिसिपेट किया है मारू नाम रावल वर्दा है મોડલ સ્કૂલ લીમડીમાંથી આવું છું અહીંયા સુરેન્દ્રનગરની અંદર ગાંધીધામ શાખા જે કાર્યાલય નિર્મિત છે એમાંથી બીઆઈએસની જે ટ્રેનિંગ અમને આપવામાં આવી છે શિક્ષકોને તેમાંથી આઈએસઆઈ એસઆઈ માર્કાવાળું જે પણ વસ્તુ છે જે ખરીદીએ છીએ કેવી રીતે હોય છે તેમાં કયા કયા સ્ટાન્ડર્ડ ઉપયોગમાં લેવામાં આવે છે એના વિશે માહિતી આપવામાં આવી છે અહીંયા અને બહુ સારી રીતે માહિતી જે બાળકો સુધી અમે પહોંચાડી શકીએ એની માહિતી આપવામાં આવી અમને કંપની વિઝિટ માટે બી લઈ ગયા કે વસ્તુઓ કેવી રીતે બને છે અને કેવી રીતે એનું ઉત્પાદન થાય છે ને તેના માર્કા એના સ્ટાન્ડર્ડ શું હોય છે આઈએસઆઈ માર્કો શું હોય છે

સાયન્સના ટીચરો અત્રે ઉપસ્થિત છે તેમાં હું સુરેન્દ્રનગર આઈટીએમાંથી આવું છું અને આ બે દિવસીય તાલીમમાંથી અમને ઘણું બધું શીખવા મળ્યું છે જેવું કે સ્ટાન્ડર્ડ વિશે જનરલી લોકોમાં અવેરનેસ નથી હોતી એટલે આ બીઆઈએસ દ્વારા સારો એવો પ્રયત્ન છે કે સાયન્સ ટીચરો અહીંયા શીખી અને એમના બાળકોને સ્કૂલમાં જઈ અને શીખવશે અને એ બાળકો પોતાના ગામમાં એમ કરી અને સામાન્ય જનતા સુધી સ્ટાન્ડર્ડ વિશે જનજાગૃતિ આવે અને આઈએસઆઈ સ્ટાન્ડર્ડ શું છે હોલમાર્ક શું છે આ બધા સ્ટાન્ડર્ડો વિશે લોકો અવગત થાય આપ જાણો છો કે આપણે સવારે ઉઠીએ અને સાંજે સૂઈએ ત્યાર સુધી સાયન્સનો ઉપયોગ કરીએ છીએ સાયન્સ સાથે સ્ટાન્ડર્ડનો પણ આપણે ઉપયોગ કરતા હોઈએ છીએ